गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जेता समुद्र सागर नीर भरिया तेते अवगुण हमारे दया करो किछ मेहर पावो डूब दे पत्थर तारे। पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रो राम लखन सीता सहित हृदय बसो सुरवो। ओम कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बाबा आनंद राम साहिब की जय। बाबा भगत राम साहिब की जय। जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। जो मांगो सो पावो रे। जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। गुर प्रसाद मेरे मन वसिया, गुर प्रसाद मेरे मन वसिया। जो मांगो सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। नाम रंग एह मन तृप्ताना, नाम रंग एह मन तृप्ताना।
बहुर न कतहु धावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। हमरा ठाकुर सब ते ऊंचा, हमरा ठाकुर सब ते ऊंचा, रैण दिनस तिस गावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। उठापन हारा, किन में उठापन हारा, तिसते तुझे ही डरावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। जो मांगो सो पावो रे, सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। जब देखो प्रभु अपना स्वामी, जब देखो प्रभु अपना स्वामी। साहिब पंहिंजी वाणी में चवनि था साध संगत जी कि जेॾी महिल मां उन परमात्मा खे पंहिंजे सतगुरनि खे निहारियां थो, ॾिसां थो, नेण भरे प्यार सां प्रेम सां, जब देखो प्रभु अपना स्वामी, उन्हनि जे दर्शन खां पोइ, उन्हनि खे निहारण खां पोइ, पंहिंजी अखियुनि में उन्हनि जा दीदार पाइण खां पोइ ॿी कोई ॻाल्हि वणे नथी, ॿी कोई चिंता सताए नथी, ॿिया कोई ख्याल अचनि नथा। जब देखो प्रभु अपना स्वामी, तो अवरे जीत न पावो रे। सुध बुध खोइजी था वञनि प्रभु जा प्यारा, सतगुरनि जा प्यारा, जेॾी महिल उन्हनि जा दर्शन कंदा आहिनि। जब देखो प्रभु अपना स्वामी, जब
पावो रे, जो मांगो सो पावो रे, पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे। नानक दास प्रभु आप पहराया, नानक दास प्रभु आप पहराया, भ्रम भव में लिखावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे, जो सो पावो रे, सो पावो रे। गुर प्रसाद मेरे मन बसिया, गुर प्रसाद मेरे मन बसिया, जो मांगो सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, सो पावो रे, जो मांगो सो पावो रे, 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 सो पावो रे। सो पावो रे, सो पावो रे, सो पावो रे, सो पावो रे। वाहेगुरु श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। गुरु अर्जन देव महाराज जन पंहिंजी मिठी वाणी में साहिब चवनि था जेको भी पंहिंजे सतगुरु खां जेकी भी शइ घुरे थो, सतगुरु उनखे झोली भरे करे ॾियनि था। चओ हरे राम। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई दे। पर घुरण जी भी कला हुजे। घुरण कोई नंढी ॻाल्हि न आहे। घुरण भी ॾाढी वॾी कला आहे जेकी हर कंहिंखे न ईंदी आहे। चओ जय श्री कृष्ण। जेको सत्संगी हूंदो, भक्त हूंदो, उनखे घुरण अची वेंदो, भाई मूंखे छा घुरणो आहे। वो असां वांगुरु नंढी नंढी शयूं न घुरंदो। सुख ॾियो, घर में, परिवार में बरकत ॾियो, दुकान ते बरकत ॾियो, मकान ॾियो, गाॾी ॾियो। ये त ॾाढी नंढी शयूं आहिनि। ठीक आहे, कई इहो भी घुरंदा आहिनि, उन्हनि खे उहो भी मिली वेंदो आहे। पर असल छा घुरिजे? सतगुरनि ई समझायो आहे, मांगना मांगन नीका, हरि जस गुर ते मांगना। प्रभु जी भक्ति गुरु। चओ हरे राम। प्रभु जी बंदगी गुरु, सत्संग गुरु। सत्संग जी कदर कयो, भक्ति जी कदर कयो। छो जो हर एक जे जीवन में भक्ति न लिखियल हूंदी आहे। हर एक जीव सत्संग ते न पहुची सघंदो आहे भाई। भक्ति ते उहे ई था पहुचनि जिन जे अंदर प्यास आहे।
तो हरे राम जिनके अंदर प्यास होंदी वही तो पानी दी खोज कंदो ना जेके प्यास ही न होंदी उन जे सामू का समुद्र भरियल रखी छड़ो समुद्र उन जे सामू हुजे पर वो पानी थोड़ी पींदो चौरा जेके प्यास होंदी वही कदर कंदो वही समझंदो भक्ति छा है परमात्मा गुरन वही गुरुआ भाई कि नाम मिले भक्ति मिले श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। अच्छो भाई तां भी नाम जपियो प्रभु जो भक्ति कयो प्रेम सा भाव सा मिली करे चो भाई रसना पे अगर तेरा नाम रहे रसना में अगर तेरा नाम रहे जग में फिर नाम रहे ना रहे जग में फिर नाम रहे ना रहे मन मंदिर में घनश्याम रहे मन मंदिर में घनश्याम रहे झूठा संसार रहे ना रहे झूठा संसार रहे ना रहे दिन रैन हरि का ध्यान रहे बोलो दिन हरि का ध्यान रहे कोई और फिर ध्यान रहे ना रहे कोई और फिर ध्यान रहे ना रहे तेरी कृपा का अभिमान रहे तेरी कृपा का अभिमान रहे कोई और अभिमान रहे ना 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 रहे राधे राधे गोविंद गोपाल राधे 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 जय राधे राधे गोविंद गोपाल राधे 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 गोविंद गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद गोपाल राधे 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 गोविंद गोपाल राधे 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 गोविंद गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे
राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल गायो राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। फिर एक बार राधे राधे गोविंद गोपाल राधे। मेरा यार नंद नंदन हो चुका है। मेरा यार नंद नंदन हो चुका है। वो जान हो चुका है, जिगर हो चुका है। वो जा हो चुका है। गाओ गाओ हो चुका है। ये सच जानिए उसकी हर एक अदा पर। ये सच जानिए उसकी हर एक अदा पर। जो कुछ पास था वो नजर हो चुका है। जो कुछ पास था वो नजर हो चुका है। जगत की सभी खूबियां मैंने छोड़ी। जगत की सभी खूबियां मैंने छोड़ी। जो दिल था इधर अब उधर हो चुका है। जो दिल था इधर अब उधर हो चुका है। वो उस भक्त की खुद ही लेता खबर है। उस भक्त की खुद ही लेता खबर है। वो उस भक्त की खुद ही लेता खबर है। उस भक्त की खुद ही लेता खबर है। जो उसके लिए बेखबर हो चुका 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 है। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 गोविंद गोपाल गाओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे मिली करें प्रेम सा। राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे जय जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय जय राधे राधे गोविंद गोपाल राधे।
राधे राधे जय राधे राधे जय राधे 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 गोविंद राधे गोपाल राधे नंदलाल राधे श्याम राधे कृष्ण राधे गोविंद राधे गोपाल राधे नंदलाल राधे श्याम राधे कृष्ण राधे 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 बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरण कृपाल। वो उस भक्त की खुद ही लेता खबर है जो उस मस्त खुद ही लेता खबर है जो उसके लिए बेखबर हो चुका है। भगवान उन भक्त जी संभाल कंदा आहिनि, रक्षा कंदा आहिनि, उन जी हमेशा ख़बर रखंदा आहिनि जेको उन्हनि जे लाइ बेखबर थी वियो आहे। सम्झो था केॾा सुंदर शब्द आहिनि। चओ जय श्री कृष्ण, केॾा सुंदर शब्द आहिनि भाई। भगवान सदा पंहिंजे भक्तनि जी ख़बर रखंदा आहिनि, चाहे सुख हुजे चाहे दुख हुजे। कॾहिं बि इहो वीचार न कजो कि भगवान असांखे दुख ॾेई रहियो आहे। न, असांखे दुख ॾियण वारो ॿियो कोई न हूंदो आहे भाई। संत चवंदा आहिनि असांजा ई कर्म आहिनि। चओ जय श्री कृष्ण। भगवान जी निरंतर भक्ति कयो, प्रेम कयो भगवान सां। वो प्रभु परमात्मा सभिनीनि जी रक्षा करे रहियो आहे, सभिनीनि जी पालना करे रहियो आहे, सभिनीनि खे बचाए रहियो आहे, सभिनीनि जा ढक ढके रहियो आहे। बाणी पढ़ंदा आहियो न भाई सतगुरनि जी। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव अपने जन का पर्दा ढाके। अपने जन का पर्दा चौ भाई अपने जन का पर्दा ढाके, अपने जन का पर्दा ढाके, अपने सेवक की सर पर राखे, अपने सेवक की सर पर राखे, अपने दास को दे वडियाई, अपने दास को दे वडियाई, अपने सेवक को नाम जपाई, अपने सेवक को नाम जपाई। भगवान सदाई ढक ढकींदा आहिनि पंहिंजे भक्तनि जो, सतगुरु पंहिंजे प्यारे सेवकनि जो। इहो विश्वास रखजे मन में। चओ जय श्री कृष्ण। हरे कृष्ण। कीअं रक्षा कंदा आहिनि भाई, कीअं सहायता कंदा आहिनि, कीअं भक्त जो मान वधाईंदा आहिनि, भक्त जी भक्ति वधाए छॾींदा आहिनि भगवान। हिकिड़ी कथा ईंदी आहे भगवान जी ॾाढी सुंदर। हिकिड़ा पति पत्नी हुया। चओ जय श्री कृष्ण। वेहो भाई वेहो। श्री कृष्ण गोविंद मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। जेके पति पत्नी हुया न, वो पति कॾहिं भगवान जी भक्ति न कंदो। नालो हुयो मनसुख राम। गुजरात जी ये सच्ची घटना तो भाई। वो भगवान जी भक्ति न कंदा हुया। उन्हनि जी जेकी धर्म पत्नी वो वरी ॾाढी भक्ति कंदी, खूब भक्ति कंदी। चओ हरे राम। भगवान सां ॾाढो प्रेम कंदी। रोज चवंदी पंहिंजे पतीअ खे कि ॿियो कुछ न त घटि में घटि महीने में हिकु बार हिते साम्हूं भगवान जो मंदिर अथव डाकोर जी जो। गुजरात में भगवान जो ॾाढो सुंदर मंदिर। ॿियो कुछ न त घटि में घटि पूर्णिमा जी ॾींहुं तव्हां हिकु बार वञी दर्शन करे ईंदा कयो। ॿियो कुछ भी न कयो, बस हिकु बार महीने में भगवान जा दर्शन करे अचो। वो ॻाल्हि मञींदो ई न हुयो। चओ जय श्री कृष्ण।
अगर कोई संत भक्त उनखे नजर ईंदा रस्ते ते त उहो रस्तो ई मटे छॾींदो, उन रस्ते खां ई न वेंदो कि भाई न मथां न वरी कोई संत पकड़े वठे, मथां न कोई भक्त पकड़े वठे, रस्तो ई मटे छॾींदो। हिकु बार जी ॻाल्हि, हुनजे नगर में कुछ संत आया, माण्हुनि खां पुछियूं भाई असां संतनि जी टोली हिते लंघे थी, यात्रा आहे असांजी, कोई हिते भक्त रहंदो आहे जेको असांखे भोजन कराए, जेको असांखे भंडारो कराए? वो माण्हू जेके नौजवान हुया उन्हनि खे मस्ती सुझी, चयूं हा हा हिकिड़ो ई माण्हू अथव पूरे नगर में जेको तव्हांखे भंडारो कराए थो सघे, तव्हांजी दिलि सां सेवा करे थो सघे। केरु? चयूं मनसुख राम। चओ हरे राम। हाणे ॿुधायो उहो कॾहिं सेवा कंदो? जेको भक्ति नथो करे उहो संतनि जी सेवा कीअं कंदो? भाई संतनि जे अचण ते रस्तो तो मटे छॾे। संत सभु जा सभु उनजे घर पहुता अची। चओ जय श्री कृष्ण। ऐं पाण मनसुख राम जेको हुयो उहो न मास्टर हुयो, लिखाई पढ़ाई कराईंदो ॿारनि खे स्कूल में। तो पंहिंजे कम ते वियो, हिते घरवारी हुई, उन्हनि संतनि खे ॾिठो, ॾाढो ख़ुशि थी, अॼु मुंहिंजे घर संत आया आहिनि। स्वागत कयईं संतनि जो ॾाढे प्रेम सां, अंदरि विहारे सभिनीनि खे जलपान कराई, भोजन कराई। चओ जय श्री कृष्ण। ॾाढो गदगद थी कि संत मुंहिंजे घर आया आहिनि, ख़ुशि थियण लॻी ऐं भॻवान खे चवण लॻी वाह प्रभु तुंहिंजी केॾी कृपा आहे कि अॼु संत आया आहिनि, मुंहिंजो पति सुठो आहे घर में कोन्हे, न त उहो ॾिसे हा त ॾाढो गुस्सो करे हा, क्रोध करे हा। सुठो आहे पति मुंहिंजो कम ते वियो आहे। कुछ माण्हुनि ख़बर ॾिनी मनसुख राम खे, उनजे दोस्तनि, है न, कुछ हूंदा आहिनि न भाई अहिड़ा नगर में माण्हू ज़रूर हूंदा आहिनि, हर नगर में हूंदा आहिनि। उन्हनि ख़बर ॾिनी मनसुख तूं हिते ॿारनि खे पढ़ाए थो, तोखे ख़बर आहे सवे संत तुंहिंजे घर अची पहुता अथई, और तुंहिंजी घरवारी ॾिस सभिनीनि खे भंडारा लुटाए रही अथई, तूं हिते वेही पढ़ाई तो कराए, हुते भंडारा था हलई भाई। अरे एॾो गुस्सो आयो, एॾो क्रोध आयो, कमाल आहे, मुंहिंजी घरवारी मूंखां बिना पुछे। ॿारनि खे चई भैया हाणे बाक़ी सुभाणे कराईंदोमांव पढ़ाई, मां हलांव थो। उतां निकितो ॾाढी क्रोध में, घर डुक पाईंदो पाईंदो पहुतो, हिते संतनि भोजन करे वरितो, संत बि ॿाहिरि निकिरनि पिया। मनसुख राम ॿाहिरि अची मिलियो, ॾिठी सवे संत, अंदर ही वञे पियो त ग़लती सां हिकिड़े संत जो केवल हथ स्पर्श थियो। चओ जय श्री कृष्ण। हिकिड़े महात्मा जो ग़लती सां वञनि पिया त टकराइजी विया, हथ स्पर्श थियो। अरे जीअं स्पर्श थियो त कथा में चवनि था संत भाई उथे उनजा पेर भी रहिया। हथ स्पर्श थियो पर मन खे शांती थी, ॾाढो गदगद थियो। हाणे त नेण भरे संतनि खे निहारे थो, प्यार सां ॾिसे थो, सभु भुलिजी वियो कि अरे मां छाजे लाइ आयो, गुस्सो करण, हिननि खे बॾाइण आयो, मैं तव्हां घरवारी खे चिल्लाइण आयो। पर हिन महिल तव्हां गुरबाणी श्रवण कई न भाई, जब देखो प्रभु अपना स्वामी तो अवरे चीत न पावो रे। जेडी मल मां दर्शन तो कया प्रभु जे प्यारे संतन जा, भक्तन जा, सतगुरन जा या प्रभु परमात्मा जा, त बस उन खां पोइ मां सब भुलिजी तो वञा। मुंहिंजा दुख छा आहिनि, मुंहिंजी चिंताऊं छा आहिनि, क्रोध काॾे वियो। मनसुख राम शांत थियो, हथ जोड़े बीह रहियो। सभई संत उनखे आशीर्वाद ॾेई हली विया। घरवारी ॾाढो ख़ुशि कि अरे हे चिल्लाइण वारो माण्हू, गुस्सो करण वारो माण्हू, इहो कीअं शांत थी वियो। हलो भगवान जी कृपा, संतन जी कृपा थी आहे, ॾाढो सुठो आहे। हाणे हुन वरी प्रार्थना कई कि स्वामी ॿियो कुझु न त महीने में हिकु बार डाकोर जी ज़रूर दर्शन करण वञो। भगवान सां प्रेम कयो। चयो हा मां ज़रूर वेंदुमि, ज़रूर वेंदुमि मां। हाणे हर पूर्णिमा ते हुन नियम ठातो, सभु कम कार छॾे ऐं भगवान जा दर्शन करण वञे। चओ जय श्री कृष्ण। एक बार, ब बार, टे बार, चार बार, 4 महीना गुजरी विया, 5 महीना गुजरी विया। हाणे हुनखे खूब आनंद अचण लॻे। हाणे हुनखे यादि न कराइणो पवंदो भाई सुभाणे पूर्णिमा तो तव्हांखे वञणो तो। हाणे हुनखे पंहिंजो पाण यादि अचे। चओ जय श्री कृष्ण। भक्ति अहिड़ी हुजे कि कोई माण्हू यादि न कराए भाई 11 बजे कीर्तन तो, हाँ
असां सत्संगी अहिड़ा बढ़ जाऊं कि असांखे कोई फोन करे याद न कराइणो पई कंहिंखे, या कोई असांखे याद न कराए कि भैया 11 बजे सत्संग तो 11:45 पहुंचजो। असां घणे ईंदा आहियूं? 11:45। चओ जय श्री कृष्ण। कमाल आहे रायपुर जी संगत भी। अगर संगत जी लिस्ट ठाहे तो भैया असां तव्हांखे पहिरों नंबर ॾियूं रायपुर जी संगत खे, कि संगत हुजे तो रायपुर जी जी केॾे प्रेम सां श्रवण कंदी आहे, कथा सत्संग कीर्तन। पर तव्हां घणे बजे आया आहियो? अॼु 11 बजे असां करेक्ट पहुची वियासीं। चओ जय श्री कृष्ण। हिते कोई भी न हुई संगत। भक्ति ईअं हुजे भाई तॾहिं ख़बर पवंदी हा साम्हूं वारो केॾी कदर तो करे भक्ति जी। चओ राम हरे कृष्ण जय श्री कृष्ण। चओ न भाई जय श्री कृष्ण। श्री कृष्ण। हर महीने दर्शन करण वेंदो। मास्टर हुयो पढ़ाई कराईंदो ॿारनि खे, सरकारी स्कूल में नौकरी। हाणे त हर महीने में पूर्णिमा जे ॾींहुं गायब हुजे। वरी उन कुछ माण्हू जेके हूंदा आहिनि निंदा चुगली करण वारा, उन्हनि खे ख़बर पई भई हर महीने गायब तो थी वञे ऐं स्कूल मां हिनजी तनख़्वाह बि नथी कटिजे, कंहिंखे ख़बर बि नथी पए, ऐं जेको रजिस्टर थींदो आहे उन में हिनजी हाज़िरी बि थी लॻे। चओ जय श्री कृष्ण। इहो कीअं? शिकायत कयूं वॾे ऑफिसर जेके हूंदा आहिनि, वॾा जेके मास्टर हूंदा आहिनि उन्हनि खे कि तव्हांजे स्कूल में मास्टर साहब तो मनसुख राम हर महीने हिकु ॾींहुं गायब हूंदो तो, पूर्णिमा जे ॾींहुं ॿारनि खे कोन पढ़ाईंदो तो, सॼे स्कूल जी छुट्टी कराए छॾींदो तो, पोइ बि हिनजी हाज़िरी बरोबर थी लॻे। तव्हां थोरी जांच कयो। हाणे पूर्णिमा जो ॾींहुं आयो, मनसुख राम भगवान जा दर्शन करण हली वियो। हिते वॾा वॾा जेके हुया न कर्मचारी उहो पहुता अची जांच करण जे लाइ। चओ जय श्री कृष्ण। वो ॾिसण जे लाइ पहुता भाई माण्हू सही चवनि था कि ग़लति था चवनि, मनसुख राम पहुचे तो कि नथो पहुचे। सब आया वॾा वॾा जेके कर्मचारी अची पहुता। जे कक्षा में मनसुख राम पढ़ाईंदो धीरे सां निहारनि था ध्यान सां कि ॾिसो भाई काथे आ मनसुख राम। जेॾी महिल नज़र वई त अरे मनसुख राम त कलम खणी करे चौक खणी करे ऐं ब्लैक बोर्ड ते ॿारनि खे पढ़ाए थो। चओ जय श्री कृष्ण। हे तो बढ़िया चंगी तरह पढ़ाए रहियो आहे, ॿार पढ़ी रहिया आहिनि, सब तो ठीक आहे। बेचारा निराश थी सब वापस अचण लगा कि न भाई हे तो भलो माण्हू आहे, असां हिन ते फालतू इल्जाम पिया लॻायूं, हुनजी जांच करण आया आहियूं। वापस अचनि पिया ॿाहिरि स्कूल जे त हिकिड़ी बैलगाॾी ते मनसुख राम ॿाहिरां बि अचे थो। चओ जय श्री कृष्ण। उहो उतां भगवान जा दर्शन करे वापस तो अचे। हैरान थिया चई भाई हेॾे मनसुख राम बीठो आहे, अंदर बाक़ी केरु हुयो? अरे मनसुख राम तू काॾे वए? चई साईं मां त हर महीने पूर्णिमा जे ॾींहुं डाकोर जी भगवान जा दर्शन करण वेंदो आहियां। चओ जय श्री कृष्ण। मां त भगवान जा दर्शन करण वेंदो आहियां, ओॾे वियो। चई पोइ अंदर केरु आहे? अंदर ॿारनि खे केरु पढ़ाए रहियो आहे? ॾिसण विया त अंदर कोई न हुयो। सॼी ॻाल्हि हुननि मनसुख राम खे ॿुधाई। भाई तुंहिंजे रूप में कोई बीठो हुयो जेको ॿारनि खे पढ़ाए रहियो हुयो, असां तुंहिंजी जांच करण आयासीं। चओ जय श्री कृष्ण। मनसुख राम जे अखियुनि में आंसू अची विया, जार जार रोअण लॻो। पर भाई रोए छो तो? छा थियो? साईं तव्हांखे छा ॿुधायां, मां कॾहिं भगवान जी भक्ति न कंदुमि, मूंखे विश्वास न हूंदो भगवान भी आहिनि। पर धीरे धीरे संतन जो संग कयो, एक बार गलती सां स्पर्श थियो तो मुंह में भी रंग चढ़ी वियो। मां भी सोचो रोज भगवान जा दर्शन कयां। भगवान ॾाढो दयालु आ, कृपालु आ। इहो केवल ॿुधियो हुयो, अखियुनि सां ॾिसी भी वतो। अरे वो मास्टर ॿियो कोई न, मुंहिंजे रूप में भगवान ही आयो। चओ जय श्री कृष्ण। वो प्रभु परमात्मा ही आयो। छो जो अॼु परीक्षा मुंहिंजी न हुई। चओ हरे राम। अॼु परीक्षा मुंहिंजी न हुई, अॼु परीक्षा हुनजे भक्ति जी हुई, तॾहिं हुन दर्शन ॾिना आहिनि। इहो हुनजी कृपा आहे। वो ॾाढो दयालु आहे, वो ॾाढो कृपालु आहे। चओ हरे राम हरे कृष्ण जय श्री कृष्ण
जय श्री कृष्ण। वो हर गाल में कृपा कंदो आहे, हर गाल में पंहिंजी मेहर कंदो आहे, पंहिंजे भक्तन जी लज रखंदो आहे, रक्षा कंदो आहे। तॾहिं त साहिबन पंहिंजी बाणी में चयो न भाई, अपने जन का पर्दा ढाके, अपने जन का पर्दा ढाके, अपने सेवक की सर पर राखे, अपने सेवक की सर पर राखे, अपने दास को दे वड्याई, अपने दास को दे वड्याई, अपने सेवक को नाम जपाई, अपने सेवक को नाम जपाई। हर पल रक्षा कंदा आहिनि, हर पल पंहिंजी मेहर कंदा आहिनि। कोई महसूस त करे भाई, कोई उन्हनि जी कृपा महसूस त करे। अकारण दया करण वारा आहिनि। असां त हलो वरी बि कंहिंजे मथां हे इंसान अगर दया बि कंदो त स्वार्थ ॾिसी करे, मुंहिंजो फ़ाइदो कहिड़ो आहे, है न, मां हिनखे अगर कुझु ॾियां त बदले में मूंखे छा मिलंदो। चओ जय श्री कृष्ण। पर भगवान अकारण कृपा कंदा आहिनि, रक्षा कंदा आहिनि। साहिबन पंहिंजी वाणी में लिखियो आहे, प्रेम सां मिली करे ॻायो। सतगुर मेरा सदा दयाला, मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया, मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। सतनाम वाहे गुरु, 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 सतनाम वाहे गुरु। मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया, मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। हिकड़ी पंक्ति तहां भी मिली करे गायो। मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। आगे ही
सब किछ हुआ अमर की जाने ज्ञाना। भूल चूक अपना बारिक बख्शिया पार ब्रह्म भगवाना। सतगुर मेरा सदा दयाला, सतगुर मेरा सदा दयाला। मोहि दीन को राख लिया, मोहि दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। मोहि दीन को राख लिया, मोहि दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। सुख पाया हरि अमृत मुख नाम दिया। अनंत पाप मेरे पर हरिया, बंधन काटे मुक्त भये। अंधकूप सतगुर मेरा मेरा सदा दयाला। सतगुर मेरा सदा दयाला। सतगुर मेरा सदा दयाला। सतगुर मेरा सदा दयाला। मोहि दीन को राख लिया, मोहि दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। मोहि दीन को राख लिया, मोहि दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। निर्भव भये सगल भव मिटिया, राखे राखन हारे। ऐसी दात तेरी प्रभ मेरे, कारज सगल सवारे। गुण निधान साहिब मन मेला, शरण पया नानक सुहेला। सतगुर मेरा सदा दयाला। सतगुर मेरा सदा दयाला। सतगुर मेरा
सदा दयाला सतगुरु मेरा सदा दयाला मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, राख लिया, राख लिया। मोहे दीन को राख लिया, मोहे दीन को राख लिया, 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 राख लिया। राख लिया, राख लिया। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर। दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। घोट जो नालो छा है भाई? अरे घोट जो सागर, हाँ पीयूष ज्यादा जणिया थे ना भाई। हाँ साध संगत जी एक बार प्रेम सा आशीर्वाद दियो असांजे प्यारे न जगवानी परिवार के ताड़ियुनि सां चंगी तरह आशीर्वाद दियो। साध संगत जी कृपा थे, खूब मेहर थे सतगुरन जी, प्रभु परमात्मा जी अनंत अनंत वाधायूं उन परिवार के। दातार हे मंगल कार्य बख्शवा। चौ जय श्री कृष्ण। संता के कारज आप खलोया, हर कम करावण आया राम। भगवान जे भक्तन जे सतगुरन जे सेवकन वट अगर कोई कार्ज हूंदो आ तो साहिब चवंता कि वो प्रभु परमात्मा कार्ज पाण कंदा आहिनि। भगवान वो कार्ज पाण कंदा आहिनि। चौ जय श्री कृष्ण। हरे कृष्ण हरे राम, जय श्री कृष्ण। बोलो जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। संगत जी अरदास सदाई कबूल पवंदी आ। तॾहिं चवंदा आहिनि न बिरथी कदे न होवई जन की अरदास। भगवान के कोई अरदास करे वो कॾहिं व्यर्थ न वेंदी आ। कई ॼणा चवंदा आहिनि भगवान के घर देर है अंधेर नहीं। ॿुधो हूंदो न भाई, भगवान जे घर देर आ अंधेर ना आहे, गलत ॻाल्हि आ। भगवान जे घर में अंधेर तो बिल्कुल ना आहे, देर भी ना आहे। चो जय श्री कृष्ण। भगवान सभिनीनि ते कृपा कंदा आहिनि, सभिनीनि ते मेहर कंदा आहिनि, सभिनीनि जी अरदास कंदा आहिनि। भक्त संत सभिनीनि जो भलो चाहींदा आहिनि। तव्हां सुखमनी साहब पढ़ी हूंदी। सुखमनी साहब में हिकिड़ी अष्टपदीअ में, पूरी अष्टपदीअ में लिखियल अथव भाई जेके संतन के घटि वधि ॻाल्हाईंदा आहिनि, दुख ॾींदा आहिनि, कष्ट ॾींदा आहिनि या निंदा कंदा आहिनि, उन्हनि जी बुराई कंदा आहिनि, त उन्हनि सां गॾु हे थींदो आहे न, संत के दुख नारजा घटे। तव्हां श्रवण कई आहे सुखमनी साहब में। पर न हर पद जे आख़िरी पंक्तिअ में सतगुरन जवाब लिखियो। केॾी कृपा कई ॾिसो। शुरूअ जा जेके पद आहिनि उन्हनि में लिखियो कि भाई संतन खे जेको दुख ॾींदो, कष्ट ॾींदो, उन सां गॾु भगवान ईअं कंदा, उनखे इहो कष्ट मिलंदो, इहो दुख मिलंदो। या जेको संतन जी निंदा कंदो उनखे इहो दुख मिलंदो। पर आख़िरी आख़िरी पंक्तियुनि में सतगुरन सभिनीनि जो कल्याण ई चाहियो आहे। उन्हनि लिखियो आहे संत कृपाल कृपा जे करे, नानक संत संग निंदक भी तरे। कि अगर वो संत कृपा करे, वो संत मेहर करे, दया करे, तो उन सां गॾु गॾु वो निंदक खे भी तारे छॾींदो आहे। जे उन जी निंदा कई,
चओ हरे राम, उनखे बि तारे छॾींदो आहे। हिकिड़ी कथा ईंदी आहे न संतनि जी। संत फागूराम, चओ जय श्री कृष्ण। सतगुरनि जा गुरु तेग बहादुर साहिब जन जे समय जा उहे सेवक, उन्हनि जा उहे सेवा कंदा, सतगुरनि जी प्रेम सां भक्ति कंदा। भाई फागू छा कंदा, उन्हनि जो नियम हूंदो, भिक्षा वठण वेंदा, राशन वठण। पोइ जेको मिलंदो दरबार में पंहिंजे अची करे चङी तरह भंडारो करे संगत खे खाराईंदा, सेवा कंदा खूब। त हिकु बार जी ॻाल्हि, भिक्षा वठण जे लाइ विया, आवाज ॾिनो, भाई अम्मा कुछ भिक्षा ॾे। उन घर में वो माता बुआरी पाए रही हुई, बेचारी पंहिंजी कंहिं ॻाल्हि ते दुखी हुई, ॾाढो परेशान हुई। ओॾी महिल ई हाणे संत अची पहुता। चओ हरे राम। बुआरी भी पाए, कुछ विचार भी करे, वीचारी के कोई दुख हुयो। उन चयो बाबा हिनमल वन, हिनमल थोड़ी परेशानी आ, थोड़ी चिंता है, तू वन, हिनमल मां ॾाढो व्यस्त आहियां। संत फागूराम चवण लगा, अम्मा कुछ त ॾे, थोड़ो ई ॾे, जेको घर में हुजे उहो ई ॾे, थोड़ो सो ई ॾे, त मां वञा गुरुनि जी सेवा कयां। ॿियों बार वरी बुआरी पाईंदे पाईंदे अम्मा चयो, बाबा चयो मैं न कोने, वन तूं। हाणे टियों बार संतन वरी चयो कि कुछ त ॾे। अम्मा खे ॾाढो गुस्सो आयो। चओ जय श्री कृष्ण। ॾाढो गुस्सो आयो। चवण लगी, तोखे घणा बार चयो भाई हिनमल कोने कोने, बार बार तो वही वही ॻाल्हि चए, थोड़ो ॾे थोड़ो ॾे, हिनमल परेशान न कर। संत की ॾाढो घटवत ॻाल्हाइण लगी, ऐं गुस्से गुस्से में ख़बर तो छा की, जेको बुआरी पई पाए न कचरो, जेको मेड़ियो ही कचोरो खई, चई खण झोलीअ में भर, ऐं हुनजी झोलीअ में विझी छॾी। चओ हरे राम। संत फागूराम चवण लगा, भाई मुंहिंजी ग़लती आहे, मां वीचारी खे एॾा बार परेशान पियो कयां। हो त चए पई न भाई कोने, या हली वञ, परेशान हूंदी, मां हुनखे अञा परेशान कयो। पर ॾिठऊं झोली कचरो ई विधो अथई, चयूं मुस्कुराए करे, ठीकु आहे मां, तुंहिंजी इहा बि अरदास क़बूल आहे, तुंहिंजी इहा भेंट बि क़बूल आहे। झोली भरे करे कचरो खणी करे हली विया। चओ राम। जेॾी महिल घर पहुता, कचरो जेको मेड़े करे अम्मा विधो हुयो उहो ॾिसण लगा, त ॾिठऊं भाई आहे त पूरो कचरो, गंदगी आहे। पर उन कचरे जे विच में थोड़ो फैलाए ॾिठऊं त 2 बिज निकता बेर जा। चओ हरे राम। ॾाढा वॾा बढ़िया बिज निकता। चई अरे वाह, हे त बेर जा बिज आहिनि। पंहिंजे घर जे आंगन में साफ़ करे बढ़िया मिट्टी नई विझी करे, गीली मिट्टी विझी करे, उहो 2 बिज उन्हनि पोखे छॾिया। चओ हरे राम। 2 बिज उन्हनि पोखे छॾिया। हाणे कुछ ई टाइम थियो, उन बिजनि मां सुंदर सुंदर वृक्ष थिया। वरी अञा कुछ समय गुजरियो, वृक्ष वॾा थिया, उन्हनि में वरी बेर लगा। चओ हरे राम। हाणे त अहिड़ा बेर, खूब बेर। पोइ कॾहिं कॾहिं वो पटे करे, धोई करे, साफ़ करे भाई फागूराम संगत खे खाराइनि। कॾहिं वो विकणे अचनि त उन्हनि मां पैसा अचनि, पोइ संगत में भंडारो कनि। खूब सेवा करण लगा, खूब सेवा करण लगा। ख़बर तो जेॾी महिल कोई आयोजन थींदो आहे, प्रोग्राम थींदो आहे, कोई सत्संग कीर्तन जो, लंगर जी जेकी सेवा थींदी आहे, त आख़िरी में अरदास कई वेंदी आहे कि अॼु फलाणे माण्हू जे तरफ़ां इहा सेवा आहे। चओ जय श्री कृष्ण। तो भाई फागूराम अरदास करे रहिया हुया न, त अरदास में सॼो शहर बीठो, सॼी संगत बीठी, ऐं उन्हनि उन ॾींहुं अरदास कंहिंजी कई ख़बर अथव? उन अम्मा जी। कि सॼी साध संगत जो जेको भंडारो थियो आहे, इहो उन अम्मा जी तरफ़ां आहे। उहा अम्मा बि बीठी हुई, उनजो नालो खईं त ध्यानु वियो, हा न, ईअं ई थींदो आहे। भले सत्संग में ध्यानु हुजे न हुजे, पर संत कोई कंहिंजो नालो खणी छॾनि त कन खुली वेंदा आहिनि। अरे मुंहिंजी ॻाल्हि कढी अथऊं। चओ हरे राम। ईअं थींदो आहे न भाई, भले बाक़ी टाइम ध्यानु काॾे बि हुजे, पर नालो खणी छॾियऊं त बस सॼो ध्यानु कथा में, पोइ सॼो ध्यानु कीर्तन में, हिकु हिकु शब्द यादि रहंदो आहे। चओ जय श्री कृष्ण।
नालो आयो उन अम्मा जो कि अॼु जी अरदास उन अम्मा जे तरफ़ां भंडार भगवान भरपूर रखे, सदा कृपा करे। गुरु नानक मेहर करे, गुरु तेग बहादुर साहिब जन कृपा कन, सतगुरु मेहर कन। खूब अरदास कयूं, खूब आसीसा ॾिनो। अम्मा जा कन खुली विया कि मां त हिन वीचारे संत खे वो कूड़ो मेड़े करे झोलीअ में भरियो हुयो। चओ जय श्री कृष्ण। आई चरणन ते किरी पई, बाबा मूंखे माफ़ कजो, मां तव्हां सां ॾाढो बुरो व्यवहार कयो, पर तव्हां मुंहिंजी अरदास कीअं कई आहे? ॿाहिरि आंगन में वठी आया, चयो मां जेको तूं कचरो ॾिनो न, ॾिस उन मां इहे ॿिज निकिता ऐं वृक्ष ठही विया, इन्हनि में ॾिस केॾी सुंदर सेवा थी रही आहे, त तुंहिंजी ख़ातिरी त मिलिया। चओ हरे राम, तूं ई त ॾिना, तुंहिंजे कारण ई त सेवा हली रही आहे। अखियुनि में आंसू अची विया कि असां कहिड़ी भावना रखीसीं ऐं हे संत कहिड़ी भावना था रखनि। मां क्रोध में गुस्से में इहो कचरो तव्हांखे ॾिनो, पर तव्हां उहो क्रोध बि स्वीकार कयो, उहो कचरो बि स्वीकार कयो, उन मां बि तव्हां केॾी सुठी शइ संगत जी सेवा में लॻाए छॾी। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद। ई कृपा कंदा आहिनि संत, अकारण सभिनीनि जी संभाल कंदा आहिनि, सभिनीनि जी रक्षा कंदा आहिनि। ऐं हिकिड़ी ॻाल्हि जेकी संतनि में ऐं असां में फ़र्क़ु आहे, उहो कहिड़ी आहे ख़बर अथव? सभिनीनि जो भलो चाहींदा आहिनि। चओ हरे राम। उन्हनि जे लाइ नंढो वॾो सभु समान आहे, सभु समान आहिनि, सभिनीनि ते कृपा करण कंदा आहिनि। तॾहिं त भाई असां गाईंदा आहियूं न, प्रेम सां मिली करे गायो। मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, हाँ मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, हाँ ऊंचियां दे संग लाई, ऊंचियां दे संग लाई, हो ऊंचियां दे संग लाई, ऊंचियां दे संग लाई, हाँ मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, ओ मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, हो ऊंचियां दे संग लाई, ऊंचियां दे संग लाई, सदके जावा है ना ऊंचियां तो, सदके जावा ना ऊंचियां, जिन्ना निविया नाल निभाई, जिन्ना निविया नाल मिली निभाई, हाँ मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, हरि बोल। दर मुर्शिद दा काशी का दर मुर्शिद दा काशी का हज जरूरी करिए, हज जरूरी करिए, ऊंचा दर महबूबा वाला, ऊंचा दर महबूबा वाला, ओ चल द्वारा चलिए, चल द्वारा मिली करे कसा, हाँ मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा, मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा,
फल कच्चे होण यार पक्के फल कच्चे होण पाके हथ मूरी दादा सिर ते रहंदा हथ मूरी दादे सिर ते रहंदा हथ मूरी दादे सिर ते रहंदा हथ मूरी दादे सिर ते रहंदा वो झूठे हो या सच्चे झूठे हो या सच्चे मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा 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 ओ ऊंचियां दे संग लाई ऊंचियां दे संग लाई ओ सदके जावा ना ऊंचियां तो सदके जावा ना ऊंचियां जिन्ना निविया नाल निभाई जिन्ना निविया नाल मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा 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 नीवा मेरा मुर्शिद ऊंचा मैं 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 नीवा मेरा मुर्शिद ओ मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा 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 ओ ऊंचियां दे संग लाई ऊंचियां दे संग लाई मैं नीवा मेरा मुर्शिद ऊंचा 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 बोलो सद्गुरुदेव भगवान की जय श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव इको वाली माइक देना है ना आवाज बढ़ाओ हाँ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हाँ भाई तव्हां भले ही लेट आया आहियो काफ़ी संगत पर असां त टाइम ते बंद कयूं न सत्संग है न जगवानी न छा तव्हांजे चवण ते थोड़ी भैया असां पंहिंजे टाइम ते अची वियासीं तव्हां लेट कई अथव ॾाढी सत्संग त सही टाइम ते विराम ॾियूं न भाई चओ हरे राम वरी बि अरदास सुख सां रास कजो मेहर कजो सॼे परिवार ते सदाई भक्ति जो दान बख्शजो संगत जी खूब कृपा मिले सतगुरन जी आशीर्वाद मिले हिकड़ी पंक्ति मिली करे गायो भाई तुम साथ हो जो मेरे किस चीज की कमी है तुम साथ हो जो मेरे किस चीज की कमी है किसी और चीज की अब दरकार ही नहीं है किसी और चीज की अब दरकार ही नहीं है तेरे साथ से गुलाम अब
फूल पाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। तूफान आंधियों में तुमने ही मुझको थामा। तूफान आँधियों में तुमने ही मुझको थामा। तुम कृष्ण बन के आए जब मैं बना सुदामा। तुम कृष्ण बन के आए जब मैं बना सुदामा। एहसान पे तेरा ये एहसान पे तेरा ये एहसान हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। ओ प्यारे सब काम हो रहा है। प्यारे सब काम हो रहा है। ओ प्यारे सब काम हो रहा है। प्यारे सब काम हो रहा है। ओ प्यारे सब काम हो रहा है। प्यारे सब काम हो रहा है। मिली करे कीर्तन कयो प्रेम सा। जय जय राधा रमण हरि बोल। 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 हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल हरि बोल। जय जय राधा रमण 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 हरि बोल। ओ जय जय राधा रमण हरि बोल। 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 गाओ हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि
हरि बोल। सब बोलो हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। सब नथा चो भाई, एडी संगत वेठी आप पर सब नथा चो, सबई चो न हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल, बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। बियो हाणे एक एक बार मौको ॾियूं सभिनीनि खे न। हा पहिरियों हिननि खे चवण ॾियो भाई। हा हरि बोल हरि बोल। बियो न भाऊ, तव्हां अकेले ही आवाज चक्कर बाटा राणी हली वेंदी। बियो हा हरि बोल हरि बोल। मन में चवंदा रहो भले। हा मन में हले। हा हरि बोल हरि बोल, वरी हरि बोल हरि बोल। उमंग ॾेखारियो न हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। बियो हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। ॾिसो इन पासे संगत वधीक आहे, हेॾे थोड़ी घटि वेठी आहे, पर पोइ बि हिननि जी आवाज वधीक थी अचेव। हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। भैया हिननि जी आवाज वधीक तो, तव्हां थोड़ो ध्यान ॾियो। हा हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। थोड़ी ठीक आहे, थोड़ी वधाई दो, पर अञा वधायो, ताक़त लॻायो, नाश्तो वास्तो करे आयो न भाई। अलाए पोइ तव्हांजी माताऊं तो बासूं थी पयूं ॾियनि, बस निंड ही न करे आई आहिनि। आवाज दो। हा हरि बोल हरि बोल, वाह वाह, हरि बोल हरि बोल। सब छो भाई हरि बोल हरि बोल। पियो हा हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। मिली कर एक साथ हरि बोल हरि बोल, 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 हरि बोल हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, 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 हरि बोल राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल। बोलो राधे राधे श्याम राधे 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 श्याम राधे जय राधे राधे श्याम राधे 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 श्याम गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 नंदलाल राधे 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 श्याम राधे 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 जय जय श्री राधे। वृंदावन बिहारी लाल की श्याम सुंदर भगवान की, जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय। वरी भी साथ संगत जी अनंत अनंत वाधायूं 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 जगवानी परिवार के। अचो भाई हाणे भी करे हाजरी लगायो। आया सभागा ॾींह वसाया, गुरन मेहर जा ॾींह गुरन ता सदके सदके। आया सभागा ॾींह वसाया, गुरन मेहर जा ॾींह गुरन ता सदके।
बछड़ी अजी प्रीत मंझा सा पाई दस दुखा गए हम बछड़ी अजी प्रीत मंझा सा पाई दस बेटियों बाजा साण करे घर में गुरन के गुराई दस बेटियों बाजा साण करे घर में गुरन के गुराई दस अंगण बुहारे घर के सितारे अंगण बुहारे घर के सितारे माता छिटी रसगुल्ला गुरन ता सजके सजके आया हमारा जीवन बसाया गुरन में हो गुरन ता सजके सजके गोपाला नंद लाला बंसी बजाने वाला बंसी बजाने वाला राज रचाने वाला धेनु चराने वाला प्रीत बढ़ाने वाला गोपाला नंद लाला बंसी बजाने वाला तेरा प्यारी राधा माधव मेरे माधव राधे राधे रट ले तू हो जाने हार कभी न कभी तो मिलेंगे गोपाल बोलो राधे राधे रट ले तू हो जाने कभी ना कभी तो मिलेंगे गोपाल राधे राधे रट ले तू हो जाने हार कभी न कभी तो मिलेंगे गोपाल राधे राधे रट ले तू हो जाने कभी ना कभी तो मिलेंगे गोपाल मैं तो गुरु घर आया ओ राम जी मैं तो गुरु घर आया ओ राम जी मैं तो गुरु घर आया ओ राम जी आओ राम जी आहा गुरु घर आया मुझे हरि से मिलाया गुरु घर आया मुझे प्रभु से मिलाया मेरा भाग जगाया ओ राम जी मेरा ओ राम जी मुझे शरण लगाया ओ राम जी मुझे ओ राम जी मैं तो गुरु घर आया ओ राम जी मैं तो गुरु घर आया ओ राम जी गुरु घर आया ओ राम जी गुरु घर आया ओ राम जी ओ श्याम सलोना सोना सोना हाय रोज मेरठ में धूम मचाए जादू ऐसा चलाए सबके दिल को भाए हर कोई ये गाए कन्हैया बिन अब रहा न जाए ओ
श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम ओ श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम छोटो छोटो सो कृष्ण कन्हैया प्यारो प्यारो सो बंसी बजैया ओ छोटो छोटो सो कृष्ण कन्हैया प्यारो प्यारो सो बंसी बजैया छोटो छोटो सो कृष्ण कन्हैया प्यारो प्यारो सो बंसी बजैया छोटो सो कृष्ण कन्हैया प्यारो प्यारो सो बंसी बजैया मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी दीवानी बन जाऊंगी दीवानी बन जाऊंगी मस्तानी बन जाऊंगी दीवानी बन जाऊंगी मस्तानी बन जाऊंगी हे कान्हा की दीवानी बन जाऊंगी कान्हा की दीवानी बन जाऊंगी बेड़िया तई बिच सीर ते